तो संगवारी हो, अगर कोई गाना ना बहुत ज़्यादा चलथे ना, तो हमर छत्तीसगढ़ के ना ऑडियंस मन ना तो वीडियो बनाए बर ना रुकबे नहीं करे हो। बनाना है मतलब बनाना है, वीडियो तो जरूर बनाना है अउ रिएक्शन भी दिखाना है। तो एक झन लइका इसे बनाए है, बाजार हजार कुछ छोड़े नहीं है, बनाए वीडियो। तो ओकर वीडियो ला एक बार देखथन, तेखर बाद आगे बढ़बो। डोलाथे, डोलाथे, डोलाथे। सुपा डोलाथे रे, मोर सुपा डोलाथे, लक लड़ लड़, लक लड़ लड़, लक लड़ लड़। डोलाथे, डोलाथे, डोलाथे रे, सुपा डोलाथे ओ, मोर सुपा डोलाथे, लक लड़ लड़, लक लड़ लड़, लक लड़ लड़। अबे, ये बहुत तेहा सुपा डोला दे रे, अब थोका आराम कर ले। तेखर ले अब चलथन तोर दर्द दिल के दर्द में चलथन अब, तो कैसे बनाए वीडियो ला, वो देख लेथन। रुको जरा, सबर करो, बोला धक्का मुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ। छत्तीसगढ़ में एक बार बेवफा सॉन्ग उतर गे या फिर रिलीज हो गे, तो लड़का से लेकर लड़की तक, छोटे से लेकर बड़े तक, कोई छोड़े नहीं वीडियो बनाए बर। अउ वीडियो ऐसे ऐसे बनाथे जेमा आप मन हंस हंस के पूरा लोटपोट हो जाहा। ऐसे तरह के वीडियो ला आज दिखाथन अउ आगे बढ़थन। हमार दिलीप भैया के एक ठो गाना आइसे, जेकर नाम है एक रुपया अंडा वाला दिखे रानी, क्लिनिक प्लस म मोर मिसे रानी। तो ये गाना में टूरी मन ह कुछ इस प्रकार का वीडियो बनाए हे, तेला हमन देखथन। तो चला हो चलथन। एक रुपया अंडा वाला दिखे रानी। एकर बाद फिर एक ठो वीडियो आइसे, मोर कपड़ा ला चल देना कांच के। ओ गाना ला देखथन, तेखर बाद में एमा फोड़ के रख देथन। मोर कपड़ा ला चल देना कांच के, ले देहूं घड़ी साबुन पाँच। संगवारी हो, गवार मन से शादी कर ला, लेकिन ये वीडियो बनइया टूरी मन से शादी कभू मत करा। असन तुमन ना, ये टूरी मन ना अइसने कपड़ा कचवाही, त अपन सोच समझ के शादी करहा। तब चला, अब आगे बढ़थन। संगवारी हो, मोला छट्ठी अउ शादी में ये ह समझ नहीं आए कि मैं ह ओला देखत रहिहूँ कि ओ ह मोला देखत रहिस। कि ओ टूरा तोला देखत रहिस होही, मोला लागत नहीं। तई हमर भोग खाक देखत रहोबे जानी। ओ तोला तो सकल ही जू छुट्टी बरोबर दिखत, दिखत हे, सकल ला पूरा जू छुट्टी बरोबर दिखत हे, तेला देखही ओ कौन? अउ देखो दही ते सब फिल्टर के कमाल हे, फिल्टर हटा देबे ना तो पूरा करिया बिलई सही दिखही। पिया गे हे परदेस, मैं जियंव कइसे? पिया गे हे परदेस, मैं जियंव कइसे? अउ फाट गे हे करेजा ह, मैं सिलंव कइसे? ददा रे शायरी, पिया गे हे परदेस, मैं जियंव कइसे? फाट गे हे करेजा, मैं सिलंव कइसे? सोझी सोझ म सिल लेवा। अउ गे हे परदेस ना, भात बसी नहीं का तुमन जागो? भात बसी खा के नहीं जी सका का? ऐ, पिया परदेस गे हे, त उही खवाही त खाहा, वइसे नहीं खा सका, वइसे जिए नहीं सका का? मैं तो ओ कथों गा, ए नोनी मन के शायरी सुन के।